बहुत बहुत शुक्रिया खारिज एक बेफल को अच्छे विदालों में फुलतो आद एवस बेफल को अच्छे विदालों में फुलतो है कितनों उस्ताद शेख मोहम्मद रशीद डॉक्टर आद ये मियातना कुरान दिरासा तक फलकी हिसाब तक बला फया अधिराज्य हंदु साबित कुरमा अमल कुरान खाने फोन उसूल बला फ ಅದು ಇಸ್ಲಾಮಿ ಗೌಮ್ತಕುಗೆ ಮಿರೆಗೆ ಹಾಲತ ಬಲಾಫ ಗಿನ ಗೌಮ್ತಕು ಮಿಹಾರು ಮಾದಮಾಯಕಿ ರಮದಾನ್ ಮೋಗೆ ಪ್ರಥಮ ದೋಸ್ಕಮ ಕಂಡಾಳಫ ಉಮಾಯಕುಗ ದಿವ್ಯರಾಜ್ಯ ವೆಸ್ ಮಾದಮಾಯಕಿ ರಮದಾನ್ ಮೋಗೆ ಸಾಸ್ತೆಕ್ ಸಾಲಿ ಸವನಾರುಗೆ ರಮದಾನ್ ಮೋಗೆ ಬಣ್ಣ ದೋಸ್ಕಮ ಕಂಡಾಳುಮ ಅಳವನು ನಿಮ್ಮ बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम इस्लामी कंततकाबे वज़ारा माल दिव्यराज्य सास्तेक साली सवनाहरुगे रमज़ान महुगे हंदा बेहे बयान अल्हम्दुलिल्लाहिल्लज़ी कतब सियाम अला इबादिहिल मोमिनीन वस्सलातु वस्सलामु अला नबिय्यिना मुहम्मदिन अल मबऊस रहमतल लिल आलमीन व अला आलिहि व सहबिहि अजमाइन हिजरी सनतुन सास्तेक साली सवनाहरुगे शाबान महुगे नवाइस मीलादीन सनतुन दिहास वंसीस वनाहरुगे फेब्रुवरी महुगे अशावीसवी हुकुरदुहु इरोसुम फहु बैग इस्लामी गौमतक सास्तेक साली सवनाहरुगे रमज़ान महुगे हंदुन फेनुनुकं शरई हमतोग साबितुवातिया दिहराज्यगे हुरिहा सरहदक शा इस्लामी गौमतक वे सास्तेक साली सवनाहरुगे रमज़ान महुगे हंदु फेम्मतीगा हुन्नानिकम इतवार हुर फलकी हिसाब दकुं कशरवाती रमज़ान महा शव्वाल महोगे हंदु साबित कुर्म दिहराज्येगा मलकोर मजिफावा उसूलुगा वागुतुमतिम मादमा मीलादी सनतुन दिहास वंसीस वनाहरुगे माच महोगे किव्वा होनिर दुहकी हिजरी सनतुन सास्तेग साली सवनाहरुगे रमज़ान महोगे इव्वन दोस्कमुगा कंडाला फीमे मी बरकाते रमज़ान महोगे रोदाग फर्लु अदा कोलुम फरवाते रुमशा बिमा मसरुगा अल्लाह सुब्हानहु व तआला गे रसूमा मफरतंगेदी हेव अमत गिनकुर्मा आगुण अमल नफ्सशा राज्य के मिहा रईतुन्न नसीहत तेरिवे वसिया कुरमे दिव राज्य के मिहा लोबित रईतुन्नशा मूड इस्लामी उम्मत मी बरकात रमज़ान माह की दरुमया थावाब फुरिगम व उफाफ आगति मसरिकमुगा मैं अल्लाह सुब्हानहु व तआला लव्वाश आमीन वसल्लल्लाहु वसल्लम अला खैर खल्क़िही सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलिहि व सहबिहि अजमईन व आखिर दवाना अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन एक रमज़ान सास्ते के साली छः 28 फरवरी दिहास 25 डॉक्टर मोहम्मद शहीम अली सईद मिनिस्ट्री ऑफ इस्लामिक अफेयर्स शुक्रिया لا إله إلا أنت نستغفرك
adal mende meti befuna hame wagutu megenestini saadste ka saale sawana har ga ramlon moga han sabt kurmata ka islam markaz ka kure dia khas jalsa me jalsa ga islami usul to ge tere ga khas ko rajye ga ramlon maha shabwa moga